मुहर्रम शरीफ जो पहिरियों ॾहो नफली रोज़न रखण जो वक्त आ। इन मुहर्रम जे 10 ॾींहनि जा रोज़ा मुस्तहब करार ॾिना। रखंदो त अजुर ऐं सवाब मिलंदो। खुसूसन मुहर्रम पाक जो जेको 10 तारीख़ जो रोज़ो आहे, हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त जेको माण्हू 10 मुहर्रम जो हिकड़े ॾींहं जो रोज़ो रखे, रब उन जे पूरे साल जे गुनाहनि खे मेटे माफ़ करे छॾे। हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं हिजरत करे मक्का मुकर्रमा के छॾे ऐं मदीने पाक ॾे आया। मदीना मुनव्वरा में यहूदियुनि जा 3 वॾा पाड़ा हुया, 3 वॾा कबीला हुया जेके मदीने शरीफ में रहंदा हुया। जॾहिं मुहर्रम जो ॾहो थींदो हुयो, खुसूसन 10 तारीख़ ते मदीने जा यहूदी रोज़ो रखन पिया। छा पिया कन? हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछो त तव्हां छो था रोज़ो रखो? अर्ज़ कयूं त या रसूल अल्लाह, 10 मुहर्रम जे ॾियारे असां मञंदा आहियूं मूसा कलीमुल्लाह खे। असां उम्मती आहियूं, मञण वारा आहियूं मूसा कलीमुल्लाह जा। मूसा अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला जल्ल शानु 10 मुहर्रम जे ॾींहुं समुंड टपाए सलामती सां जमायत सूदो पार पहुचायो। मूसा जो दुश्मन फिरौन बहरे कुलज़म में बुॾी वियो। 10 मुहर्रम जे ॾींहुं दुश्मन बुॾो, मूसा पार पहुतो पंहिंजी जमायत सूदो। इहो असांजे लाइ ख़ुशी जो ॾियारो आहे, छो त इन ॾियारे ते दुश्मन असांजो तबाह बर्बाद थी वियो ऐं मूसा अलैहिस्सलाम जमायत सूदो पार पुजी वियो। उन ख़ुशीअ में शुक्राने जे तौर ते असां 10 मुहर्रम जो रोज़ो रखंदा आहियूं। मदीने वारे साईं फरमायो त फनहनु अहक़्क़ु बिमूसा मिनकुम। मूसा अलैहिस्सलाम जे ख़ुशीअ में जे तव्हीं रोज़ो था रखो त मूसा खे त मां सभिनी खां वधीक वेठो आहियां। मूसा सां वधीक रिश्तो मूं मोहम्मद करीम जो आहे। फसामहू व अमर बिसियामिही। पो मदीने वारे साईं पाण बि 10 मुहर्रम जो रोज़ो रखियो ऐं पंहिंजे सभिनी सहाबनि खे बि 10 मुहर्रम जे रोज़े रखण जो हुक्म ॾिनो। फसामहू खुद रोज़ो रखियो, व अमर ऐं हुक्म ॾिनो, अमर कयूं छाजो? बिसियामिही। पंहिंजे गुलामनि खे, पंहिंजे मञण वारनि खे, पंहिंजे उम्मत वारनि खे हुक्म ॾिनो त तव्हां बि 10 मुहर्रम जो नफली रोज़ो रखो। मदीने वारे साईं जॾहिं 10 मुहर्रम जो ॾिहाड़ो थियो त हज़रत बिलाल खे हुक्म ॾिनो। बिलाल जी चवाए मुंहिंजा महबूब। साईं फरमायो त बिलाल जो ख़बर थी ॾींहुं कहिड़ो आहे? या रसूल अल्लाह जो 10 मुहर्रम जो ॾियारो आहे। साईं फरमायो त अॼु मूं रोज़ो रखियो आहे। बिलाल तो रखियो आहे? या रसूल अल्लाह मूं बि रखियो आहे। ओ बिलाल, मां मोहम्मद करीम तोखे हुक्म थो ॾियां, वञ पूरे मदीने में वञी ऐलान कर त जो 10 मुहर्रम जो ॾियारो आहे, मां मोहम्मद करीम रोज़ाए तो आहियां। अबू बकर रोज़े में, उमर रोज़े में, उस्मान रोज़े में, मौला अली शेरे जली रोज़े में, मुझी न्याणी फातिमतु ज़हरा भी रोज़े में आ। ए बिलाल, वञ मदीने में ऐलान कर। मदीने जूं जेके बहराड़ियूं आहिनि, नंढा नंढा ॻोठ आहिनि, उन्हनि में बि वञी पढ़ो फिराए। सभिनी खे चओ त अॼु जंहिं बि रोज़ो रखियो आहे सो त पंहिंजो रोज़ो पूरो करे, पर जंहिं रोज़ो न रखियो आहे उहो बि अॼोको ॾियारो रोज़ेदारनि वांगुरु गुज़ारे। रोज़ो रखबो आहे, पहिरियां पुटी खां अॻु में खाइबो, सेहरी खाइबी, पोइ रोज़ो रखबो।
पर जे सुबह जो खाई पी वेठो त हाणे रोज़ो न थींदो न। सुबह जो खाई पी वेठो नाश्तो करे वेठो त रोज़ो कोन थींदो। पर मुझे दिलबर नबी ऐलान करायो त जे बि रोज़ो न रखियो आ भली नाश्तो करे वेठो आ, पर हाणे मां ऐलान थो ॾियां, मां मोहम्मद करीम हुकुम थो ॾियां त बाकी ॾिहाड़ो रोज़ेदारन वांगुर गुज़ारजो। जेॾी महिल बिलाल ऐलान कयो पूरे मदीने वारनि जन रोज़ो रखियो हो से त रोज़े में, पर जन न रोज़ो रखियो हो से बि रोज़ेदारन वांगुर थी विया। पानी खाधा पीता बंद। असा भेणी बीबी रुबैया बिनते मुअव्विद बिन अफरा रज़ी अल्लाह ताला अन्हा रिवायत थी करे त असा पूरे मदीने वारन त रोज़ो रखियो, पर असा जे नंढड़न बारन थञ पिया क बारन भी रोज़ो। बीबी रुबैया थी चवे त असा जा बजड़ा थञ ते हुया, असा उन्हन के थञ प्यारण भी बंद करे छड़ी। बीवी साईं जी फरमाए त असा जा नंढड़ा बारड़ा थञ जे ला रोअन पिया, खीर जे ला रोअन पिया त गुड्डा गुड्डियूं रांदीकड़ा उन्हनि खे हथ में ॾेई परचायूं पियूं त परची वञे, रांदीकनि में रीझी वञे, पर खीर न प्यारींदियूंसीं, पाणी न प्यारींदियूंसीं, मानी न खाराईंदियूंसीं, जो दिलबर मोहम्मद अॼु ॾहीं मुहर्रम जे रोज़े वांगुरु गुज़ारण जो हुकुम ॾिनो।